बोलो सतगुरुदेव की। सुर नर मुनि सब की यह रीति, स्वारथ लाग करें सब प्रीति। लोग भगवान कने जावे तो स्वारथ सूं जाया करे, बिना स्वारथ तो भगवान ने याद ही नी करे। तो संत और सत्संग में कुण आवे? एक बार एक कोई भगत महाराज री सेवा घणी करतो, पर करतो स्वारथ सूं। एक दिन महाराज रे कने आयो और महाराज री सेवा करने लाग्यो। जण महाराज कियो कि अरे भगत, धंधो पाणी कीकर चाले, गुजारो कीकर होवे? तो भगत कियो कि महाराज, धंधो पाणी चाले कोनी, गुजारो होवे कोनी, काई करां? जण महाराज कियो कि थारो हाथ आगे कर। वो ज्यों ही हाथ आगे करियो कि महाराज 1 लिखन आगे 0 लिख दियो। तो होईगा 10। अबे रोज भगत रे पूजा वाला आला में 10 रुपया मिल जावता, पर भगत महाराज री सेवा करनी छोड़ी कोनी। एक दिन महाराज री सेवा कर रियो हो, जण महाराज कियो कि अरे भगत, गुजारो कीकर होवे है? तो भगत कियो कि महाराज, इण महंगाई रे जमाना में 10 रुपया काई होवे? लूण मिर्चाई कोनी आवे, काई करां महाराज? एकाधो जीरो और लगाई दो किनी। जण महाराज कियो कि थारो हाथ आगे कर। वो ज्यों ही हाथ आगे करियो कि महाराज एक जीरो और लिख दियो, तो होईगा 100। अबे रोज भगत रे पूजा वाला आला में 100 रुपया मिल जावता, पर भगत महाराज री सेवा करनी छोड़ी कोनी। पर भगत महाराज री सेवा घणी करतो। महाराज रा हाथ दबावतो न पग दबावतो न गळो, अरे गळो नी दबावतो हो, पर भगत महाराज री सेवा घणी करतो। एक दिन महाराज री सेवा कर रियो हो, जण महाराज कियो कि अरे भगत, गुजारो कीकर होवे है? तो भगत कियो कि महाराज, 100 रुपया काई होवे? छोरा छोरियां रे स्कूल रो, पढ़ाई रो, फीस रो खर्चो घणो है महाराज, काई करां? एकाधो जीरो और लगाई दो किनी। जण महाराज कियो कि थारो हाथ आगे कर। वो ज्यों ही हाथ आगे करियो कि महाराज एक जीरो और लगाई दियो, तो होईगा 1000। अबे रोज भगत रे पूजा वाला आला में 1000 रुपया मिल जावता, पर भगत महाराज री सेवा करनी छोड़ी कोनी। एक दिन महाराज री सेवा कर रियो हो, जण महाराज कियो कि अरे भगत, गुजारो कीकर होवे है? तो भगत कियो कि महाराज, 1000 रुपया काई होवे? छोरा छोरी मोटा होईगा है, वाणो ब्याव करणो है महाराज, आणा टाणा कोनी वे, काई करां? एकाधो जीरो और लगाई दो किनी। जण महाराज कियो कि थारो हाथ आगे कर। वो ज्यों ही हाथ आगे करियो कि महाराज एक जीरो और लगाई दियो। तो होईगा 10,000। अबे रोज भगत रे पूजा वाला आला में 10,000 रुपया मिल जावता। अबे तो धीरे धीरे भगत तो पया वालो होगो। भगत रे तो दुकान, फैक्ट्री, ऑफिस, नौकर, चाकर न केई होगा। अबे तो भगत महाराज रे कन आवणो छोड़ ज दियो, महाराज ने भूल गो। जण महाराज एक दिन मन में विचार करियो के केड़ा जीरो लगाया जको भगत ने ही गमायो। भगत 2 साल होया बन तो महाराज रे कने ही नी आयो। जण एक दिन महाराज जी घूमता घूमता भगत रे बंगला माथे पहुंच गया। अबे घर थोड़े रिया है, अबे तो मोटा मोटा बंगला बणगा। जण महाराज भगत रे बंगला रे अंदर जान आवाज लगाई कि अरे भगत! तो भगत तो हो कोनी, भगत रे घरवाली ही। घरवाली रो मतलब हमजो, उनी पत्नी, और भी कह दूं तो उनी वाइफ, होम मिनिस्टर आई। जण महाराज कियो कि भगत कटे है? जण भगत रे घरवाली कियो कि महाराज, अबे तो वे घणा बिजी होई गया है। अबे तो वाने दुकान, फैक्ट्री, ऑफिस, नौकर, चाकर वाने संभालना पड़े, तो हमें तो वे घणा बिजी होई गया है। महाराज मन में विचार करियो कि भगत ने मैं ही बिजी करियो, मने ही भूल गो, तो भगत ने पाछो थोड़ो इजी कर दां। जण महाराज कियो कि शाम रा भगत घरे आवे तो भगत ने कह दीजो कि एक आधो जीरो और लगावणो वे तो भगत ने भेज दीजो। अबे महाराज तो यूं कह निकल गया, पर शाम रा भगत घरे आयो। जण भगत रे घरवाली कियो कि आज महाराज आया और कियो कि एक आधो जीरो और लगावणो वे तो भगत ने भेज दीजो। अबे भगत तो दौड़ियोड़ो महाराज रे कने गयो और महाराज री सेवा करने लाग्यो। जण महाराज कियो कि अरे भगत, धंधो पाणी कीकर चाले, गुजारो कीकर होवे? तो भगत कियो कि महाराज, और तो सब ठीक है, पण मंदी घणी है, पया रो रोटेशन कोनी बणे। काई करां, एक आधो जीरो और लगाई दो तो न्यालीज कर दो। जण महाराज कियो कि थारो हाथ आगे करो। वो ज्यों ही हाथ आगे करियो कि महाराज हाथ माथे हाथ फेर दियो, लिख्योड़ा सब मिटाई दिया। भगत तो करोड़पति रोडपति हुई गो। भगत रे तो दुकान, फैक्ट्री, ऑफिस सब जळ गया, नौकर चाकर हगळा दौड़ गया। जण महाराज कियो कि भगत, तू अठे ज ठीक है, ज्यादा माया में फंस्यो तो मने भूल जाला अन भगवान ने भूल जाला। तो इण माया रो नाम है दोलत, मतलब दो लातां मारण वाली। एक तो आवे जणे और एक जावे जणे। आवे जणे तो छाती रे माथे लात मारे, जण आदमी एकदम अहंकार में फूल जावे और अहंकार में फूलन केवे, मैं करोड़पति। और जावे जणे लारे लात मारिया करे मोरा माथे, जण आदमी एकदम झुक जावे और झुक परोन केवे, मैं रोडपति। तो इण माया रो नाम है दोलत, मतलब दो लातां मारण वाली। एक तो आवे जणे और एक जावे जणे। तो भाई, ज्यादा माया ने याद नी करणो, मायापति ने याद करणो। इण वास्ते कियो, जो 10, 20, 50, 62 होय हजार, तू लाख मंगेगी। कोटि अरब खरब असंख्य धरापति होन की चाह जगेगी। स्वर्ग पाताल को राज करो, तृष्णा अधिक ते अधिक आग लगेगी। सुंदर एक संतोष बिना सठ, तेरी तो भूख कबे न भगेगी। गोधन गजधन बाजधन और रतन धन खान, जब आवे संतोष धन सब धन धूल समान, सब धन धूल समान। बोलो सतगुरुदेव की।